वाह देखो, कुबेंदा। टाटा कर दे तो बेटा। टाटा। अब पा कर दे बेटा, चल। हाँ, पा कर दे। ले टाटा कर, हैं? ले टाटा कर दे। ले टाटा कर। ले, ले टाटा कर दे। हाँ, ऐसे कर। हाँ। कर लो इसने। त हमन गे रहेन छट्ठी घर, अउ छट्ठी घर के बाद अपन सहिनइन मन के घर गे हन, अउ सहिनइन मन के घर ले हमन आए रहेन अपन सहिना बाबू के घर म, अउ ओखर बाद फिर उहाँ से हमन करत हन जाए के तैयारी। त जाए से पहिली आशीर्वाद लेना अउ देना सब चलही, ओखर बाद फिर हमन ह निकलबो। अउ जेन लइका मन ह चिंटू के संग म खेलत न, ओमन बहुत ज्यादा चंचल हे, बहुत बढ़िया हे लइका मन। अउ चिंटू ह इंखर संग बहुत ज्यादा खेलिस हे, बिल्कुल भी बोर नइ होइस हे। अउ बहुत दिन के बाद मिले हन हमन ह, तो बहुत बढ़िया लगत हे। ए गाँव म आथन ना, त हमन ला बिल्कुल भी बोर नइ लगय। बहुत दिन म एक तो आए ल मिलथे, अउ जब सब झन रहिथन एक संग ना, त अउ बहुत बढ़िया लगथे। अभी अउ झन मन ह छट्ठी वाले घर म हे, बस बहू लइका मन हे, त उंखरे मन से आए रहेन मिले बर। अउ घर पहुँचे हन, त उहाँ ले तो खा पी के आए रहेन। छट्ठी घर म खाए के बाद म अपन सहिनइन मन घर आए हन, त उंखरो इहाँ खाए ल पड़िस हे। त बस खा पी के आए हन उहाँ ले, अउ घर म खाए के बिल्कुल भी मन नइ हे, त पियत हन हमन स्प्राइट। अउ स्प्राइट पिए से खाना ह पचही। त जीतू के फोन आए रहिस हे कि मैं आत हंव कहिके, ओह अभी बिलासपुर म हे, ओकर छुट्टी नइ होइस जल्दी। त एती बर मोरो बर स्प्राइट ढारत हे नानू ह, एक गिलास, एक गिलास नइ हे, थोड़ा से कम हे। त एह मोर बर ए। शनिवार दिया। हाँ, ये देखा हुआ। तुम्हारे भाई बहन के कपड़ा हेरे है। कैसे चिंटू बल्लू? सब झन के झोला में डाला। का बची जी? ये ले। ये सुहाना। ये तो खावे। अरे है सनी के खावे। जा बनावे सनी के। हमन खाऊ दी से लड्डू और मिक्सचर। ए सनी के, ए मोरे। ओए। टार्च ला एक कन देबे का? का करबे? लाइट ला लगाबो। हाँ। ओहू गाँव चल रहे त कोथन चार्जिंग हवे धन नहीं बेटी, ओहू देखे पड़ी रही। जा, ओमे हवा ले जा। तै का खात हस बेटा? तो तै अकेले झड़क दे काटू नहीं, तो बहनी वाला नहीं दे। लड्डू दे। एक नंबर लगा तो कैसे करा? आज ले पढ़े इच्छे मोला। ले आ, बोल दे। अच्छा बुआ मोला कहा थे, अपन बहनी मोला नहीं बेटा, खाई खा, पैसा डाल दे, तो मोला खाए के लिए पढ़े इच्छे। 2 रुपया दूँ तो खाई दे बेटा, दे रहा, खड़ा खा दे। सब बोल खा, जितनी का ना बाटी। नानू दूध का छान के गरम कर ले, दुनिया खा। ये दे, फेर ओही ल खात हे नानू, ओला काबर दे होबे। ए बघा, ए बघा। खा ले। ये 2 रुपया ला तोर में डाल दे और 5 रुपया तोर मामा को। ये कौन पिक्चर में दे दे? ये सुहाना। ये ले, और ले भाभी, ले। तो खाई रुपया के तक कचर कचर खा ले, झटका लगा। हाँ, डाल दे। ए, 5 रुपया ले, मत डलवा दे बेटा। दिखा। ए, ओही में डालना, एमा बेटा। एमा डाल दे, तोर मा। एमा रे, एमा डाल। 2 रुपया ले एमा डाल। हाँ। हाँ, ताली बजा भाई। चल, एला पकड़ बेटा। इसमें डालो, इसमें। हाँ, ओला इसमें, एमा डाल। इसमें, एमा, एमा, चिंटू, एमा। हाँ, वो नहीं बाटी, वो नहीं, एमा, एमा, एमा। डाल दे बेटा, एमा रे, एमा, एमा। एमा, इधर, एमा खा। हाँ, ये चलो, इसमें डाल, इसमें। एमा डाल। एमा चिंटू, ए दे, ए दे, ए दे। एमा पैसा डाल दे बेटा। एमा, एमा। छट्ठी घर म लड्डू बांटे रहिस हे, अउ आए के समय भी देइस हे लड्डू बूंदी के, त बस ओही ला बांटिस हे अम्मा ह। अउ पद्मा ह सबला अकेल्ला खा डरिस, अपन बहिनी मन ला नइ देइस। अउ चिंटू ह परेशान करत हे, त ओला खेले बर दे दिए हन, मतलब ओ ह खेल समझथे के का समझथे पता नहीं, बहुत खुश हो जथे गुल्लक म पैसा डाले म। त बस ओखर मेर गुल्लक म पैसा डलवात हन, त ओह खुशी-खुशी डालथे, अउ डाले के बाद ओह ताली बजाए लगथे। त उहाँ जेन भी सामान लाए रहेन, तेला नानू ह रितात हे, मतलब खाली करत हे। त जीतू अभी आने वाला हे, ओला देरी म छुट्टी मिलिस हे आज। अउ मैं ह टमाटर भूंजत हव, अउ अउ एती बर मैं भात ला पसा लिए हव, भात बन गे हे। अउ टमाटर ला भूंजे के बाद एकर पीसूँ मैं चटनी। हाय गाइस। तोर का नाम हे, तेला बता दे। रघु। अउ लक्ष्मी बाई काखर नाम हे? मोर। मत बोल दे एक बार। मोर नाम लक्ष्मी बाई हे। ए लक्ष्मी बाई के रोल कर रहिस हे। इजगो, चिंटू। चटनी पीसत हँव रे। चटनी पीसत हँव। से हाय। हाय। ऐसे। कहाँ जाबो बेटा, कहाँ जाबो? हमर जगह म तो सो गे हे। त मंझनिया के बेरा म चिंटू हो जथे परेशान, त ओ हाथ ला पकड़ के खींचत खींचत एती लेगही, खींचत खींचत ओती लेगही। त बिस्तर डहर लेगे रहिस हे, त बिस्तर म सोए रहिस हे नानू ह, त ओती ले लेके मोला टीवी के पास म ले, जो में ड्रम रखाय हे ना, त ओला खोल के कहत हे। जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? एती आ बेटा, एती आ। बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हैं। एती आ, एती आवा, एती खेला है। त अभी होथे दोपहर के अरे बल्लू। दबा, दबा, दबा बल्लू। दबा, दबा, दबा बल्लू। दबा, दबा। त अभी 12 बजत, 12:30 या 1 बजत हे। अभी मैं टाइम नहीं देखे, बस मैं अभी थोड़ा सा तैयार होके आए हूँ। ये चिंटू ल लेगना हे मोला फिर से डॉक्टर। त ये अकेला खेले नहीं, त परेशान करथे बहुत ज्यादा। अउ आजकल दोपहर म लइका मन ज्यादा दिखे नहीं, पता नहीं, सब अपन अपन घर म ही खेलत रहिथे। अउ का कहिबे? ए, नाना बली का कहिहूँ कहत हे। ए, मैं नाना बली, मोर नाम रिंकू हे, है ना? अउ दीदी अउ चाची मन मोला नाना बली कहिके चिढ़ाथे। चिढ़ाथन के तोला ओइसने बोलथे? ओइसने बोलथे। हाँ, त चिढ़ाथन थोड़ी त। त चिंटू ला लेके गे रहेन डॉक्टर इहाँ, त 5 दिन के दे रहिस हे दवाई, अउ 5 दिन हो गे हे, अभी एकर दवाई नहीं हे, त एला मोला फिर से लेके जाए ल पड़ही। वैसे दवाई अच्छा असर करिस हे, माटी वाटी ला भी नहीं खाथे। त अब चिंटू ह अभी हो गे हे 17 महीना के, त मैं ओ दिन भी बोले हँव 17 महीना के हो गे हे कहिके, लेकिन फिर से थोड़ा सा मिस्टेक हो गिस हे मोर से के 1 साल अउ 7 महीना ऐसे बोल पारे हँव, लेकिन मैं गलत बोले हँव, मोला पता हे, 1 साल अउ 5 महीना त होही 17 महीना, काबर के 1 साल म 12 महीना होथे। त बस थोड़ा सा मिस्टेक हो गिस हे, मोर ध्यान थोड़ा से एती तेती होथे ना, तहले गलती हो जाथे मोर से। अउ त मोर से थोड़ा सा मिस्टेक हो गे रिहिस हे, मैं जानत हँव के मोर से गलती होइस हे, त अब अपलोड करे के बाद मोला पता चलिस हे। त अब एक ठो गलती की वजह से मैं पूरा वीडियो डिलीट तो नहीं कर सकत रहेंव ना, काबर के एक ठो वीडियो बनाए में बहुत ज़्यादा मेहनत लगथे। त 12 महीना अउ 1 साल अउ 5 महीना मिला के ही होही 17 महीना। त मैं हा 1 साल अउ 7 महीना इसे बोल पारे हँव, त ओखर बर मोला माफ़ी देहा, गलती हो गिस हे मोर से। अउ गलती तो इंसान मेर ही होही ना, त गलती बर क्षमा चाहत हँव। कभू कभू हो जाथे ना भोरहा, त इसने मोरो मेर भोरहा हो गिस हे। भोरहा। हाँ, नाना बली भोरहा होथे कि नहीं होय? मोर तीर तो कई खेप हो गे दादा। अब मैं, देख, मैं दादी ल कहत कहत दीदी कहि डरथँव, अउ चाची कहत कहत ना, दादी कहि डरथँव, अउ दीदी ल कहत कहत दादी कहि डरथँव। बोलना क्या चाहते हो? बोलना क्या चाहते हो कहिथे कि कहना क्या चाहते हो? इसलिए कहते हैं ना। का चाहती? अच्छा, कहना क्या चाहते हो? और चिंटू क्या कर रहा है? सुसु कर रहा है। त मैं अभी से हो गे हँव थोड़ा तैयार, तैयार होए के मोला मन लगिस हे। अउ अभी वैसे नहीं जाथन हमन, थोड़ा से शाम के टाइम में जाबो। तो अब चिंटू तो सो के उठ गए, वो तो दोबारा सोने वाला नहीं है, तो पूरा अभी दोपहर भर ओकर साथ में ही खेलना है। तो मैं सोचत हूँ कि मैं कोई कंपटीशन वाला वीडियो लेके आऊँ, तो आप मन बताहा कि मैं कौन सा टाइप के कंपटीशन वाला वीडियो बनाऊँ अउ काखर साथ में बनाऊँ। तो अपन अपन राय मोला जरूर देहा। अउ वीडियो पसंद आही तो जल्दी जल्दी से सब्सक्राइब कर लेहा। अउ का कहिथे, लाइक, शेयर, सब्सक्राइब करे ला बिल्कुल भी झन भुलाहा अउ कमेंट करे ला झन भुलाहा। त जल्दी जल्दी से सब्सक्राइब करा ताकि मोर 5000 परिवार पूरा हो सके। त अब मोला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे बल्लू।